हाथ धोके लाई रसन। हाँ तो इहो बाली हर की नई हर के बिगड़ल हिया ससुरा हिलावेले। ए जयचंद भाई धन के मेहरारू के बाप रे बा सगरी गाँव एक रास्ता हो गइल बा। ए सगीर सब भैया सिराज हो एक और कहानी लो जा सुना जा। नई हर के बिगड़ल हिया ससुरा हिलावेले। नई हर के बिगड़ल हिया ससुरा हिलावेले। भातार के दबाव देके अलगा करावेले। भातार के दबाव देके अलगा करावेले। भातार के दबाव देके कि जब भी बात केहू के मानत रखे तो हमनी के काहे के बोलौल ह। मानत ना बिया पंचे मुखिया जी के बात हो। मानत ना बिया पंचे मुखिया जी के बात हो। बीच में जे बोले तो सइयों के देले डांट हो। बहुत मन में लौक दिया। अरे बाप रे भाई केहू तो बुझता नहीं के चाहे भकालू अरे परम फूट गइल बा। चाहे ले बराबर हिस्सा पहने लगावेले। भातार के दबाव देके घर बटवावेले। भातार के दबाव देके अलग करावेले। लुगा खुटिया के तू समाज में चले लू बहुत झगड़ही लौकतरी हो। हाँ भैया सही चिन्ह लो। झगड़ा के डरे सभे रहे से दूर हो। तनिको न बुझतिया ससुर भसुर हो। भातार के दबाव देके घर बटवावेले। भातार के दबाव देके